राम राम दोस्तों, स्वागत है थांको आपणे यूट्यूब चैनल पुरानी कथा कहानी में। तो आज की जकी आपणी कहानी है, बा कहानी है खाप रियो चोर। बहुत ही मजेदार कहानी है, तो वीडियो में लास्ट तक बण्या रीजो। आपां आ कहानी शुरू करां। तो उज्जैन नगरी में एक राजा रहतो विक्रमादित्य नाम को। बहुत ही बढ़िया राजा हो, प्रजा को पालक हो, प्रजा की ध्यान राखबाळो राजा हो। चोखो न्याय करतो और रात ने भी नगरी में गश्त देबा ने निकलतो प्रजा को वेश कर। बी गांव में एक चोर रहतो, जका चोर को नाम हो खापरियो चोर। चोर चोरी करबा में उस्ताद हो, चोरी की हजारों कला जाणतो। एक बार कोई बणजारो हो, लाखी बणजारो, जको व्यापार करबा वास्ते उज्जैन नगरी मांयकर निकलो। आपको सामान लेर कोई दूसरी नगरी में जावो हो, तो वो जियां ही उज्जैन नगरी में पुग्यो, तो रात होगी। अब लाखी बणजारो कियो कि रात होगी, अब आपां कठीने जावां, तो आज रात ने आपां अठे ही रातीवासो करां, अठे ही डेरो देवां। तो जका बिणजारा के साथ हा, बे कियो के अठे रुकणो ठीक कोनी, कि सुगन माठा है आज का। अगर आज आपां अठे रुक्या तो आपणे चोरी हुई। तो लाखी बिणजारो कियो के बात तो ठीक है, पण अब जावां भी तो कठे जावां, रात होगी, अब रात ने निकलणो भी ठीक कोनी। तो कोई बात कोनी, आपां अठे डेरा कर लियां और रात ने चोखी पहरेदारी करां भाई, सामान को ध्यान राखां। तो सगळा मतो कर रुका। अब लाखी बिणजारो कियो कि भाई उज्जैन नगरी बड़ी नगरी है, काल ने आपां अठे ही आपणो सामान बेच और अठाऊं नयो सामान भर और आपां चालां। तो बे बठे ही रुक्या, आपका चोखा बे सामान लेर आया, जका इकट्ठा कर लिया चारूं मेर, और बीच में बणजारो खुद को माचो हो, जकी चारपाई ही बा ढाल ली, और आपकी चारपाई के नीचे ही आपणा जका सोना चांदी का गहणा हा, बे सब बठे रख लिया। और आपका आदमियां ने कियो कि थे रात ने पहरा देता रीजो, डोडो पहरो दीजो के, और ध्यान राखज्यो कि कोई अठीने आ नी सके, आवे नी। और रात ने चांदणो राखज्यो तो मसालां जलायोड़ी राखज्यो। पहले लाइटां तो कोनी, जद मसालां ही राखता, तो मसालां जलायोड़ी राखज्यो और ध्यान राखज्यो। तो सब बियां ही करियो। आपके लाखी बणजारो मांय बैठो हो और बे आपका सगळा बींगा जका हा आदमी राख्योड़ा नौकर बे पहरो देवा। अब रात ने राजा जी गश्त देबा ने निकलिया, बी टाइम वो खापरियो चोर हो जको चोरी करबा ने निकलियो। आधी रात हुई तो राजो और चोर आपस में मिलगा। अब राजो कियो चोर ने के सिद जावे? वो खापरियो चोर कियो कि मैं चोरी करबा जाऊं। राजो कियो के चोरी करबा जावे तो मैं ही थारे साथ चालूं। तो जको चोर हो वो राजा विक्रमादित्य ने कियो, कोई बात कोनी, चाल, तू ही साथे चाल। राजो कियो, चाल आपां दोन्यूं मिलर चोरी करां। बी टाइम कोई सेठ हो जको बारां रुपया कमार आयो हो, परदेस गयोड़ो हो, चोखा रुपया कमार लेर आयो और बड़ो सेठ हो तो सोना चांदी गहणा की भी कोई कमी कोनी ही। तो बो सेठ बी दिन बारां आयो। अब जको खापरियो चोर हो, बी सेठ के घरे चोरी करबा की सोची। और राजो और खापरियो चोर दोन्यूं बे सेठ की हवेली में बड़िया चोरी करबा ने। तो सेठाणी ही जकी आपका रात ने सोया, गहरी नींद में सुता हा, सेठ सेठाणी दोन्यूं ही। और सेठाणी आपका गहणा आयणा सब खोल और एक थाली में रख और आपणे सिराणे रख लिया। अब खापरियो चोर और राजो बड़िया हवेली में चोरी करबा ने, और खापरियो चोर तो सारो सामान हो सेठ को, रुपया टक्का जो भी गहणा हैणा हा सब एक पोटली में बांधी और रवाना होगो। अब वो जियां सामान ले रवाना हुयो तो वो पाछो पलट्यो नी। बी टाइम में बीने कोई प्लेट में सलाद काट्योड़ी पड़ी बा दिखसी, कोई काकड़ी टमाटर काट्योड़ा हा और बे खाए पड़िया दिख्या। तो जातो करतो खापरियो चोर बामूं दो टुकड़ा उठार खा लिया। अब जियां ही बो बा टुकड़ा खाया सलाद का, बियां ही बो करियो के ओ ले, आपां तो गलती कर दी। इयां कही और पाछो बावड़ और बे जित्ता भी सामान चोरी करिया लेर आया, बे पाछा आपका ठाणे ठाणे रखर और रवाना होगा। अब राजो चोर ने कियो कि पागल हुगो की, इयां काई करे, चोरी करियोड़ी माल हाथ आयोड़ो तू पाछो रख दियो। इयां क्यों करे? चोखो चोरी करी हां तो सामान लेर चालां, तू पाछा क्यों मेल रह्यो? जर खापरियो चोर कियो के मैं चोर हूँ, पण चोरी करी हां, चोरी करणो मारो काम है, पण मैं जियां ही सामान लेर आवो हो, बी टाइम में बठे कट्योड़ी सलाद पड़ी जकी खाली और बीके मायने लूण लगायोड़ो हो। अब अगर मैं ई घर में चोरी करूं तो लूण हरामी बाजूं, क्यों ई घर को लूण मारा पेट में गियो। अब पहले आला घणा ही दुश्मन हो जाता, पण लूण हरामी कोनी होता। तो बी टाइम की बात है कि खापरियो चोर बठा सलाद खाई तो बीका पेट में लूण गियो बठा को, बी घर को, और बाद में वो सामान पाछो रख दियो कि मैं चोर हूँ, पण लूण हरामी कोनी। जको अब ई घर को लूण खायो हां तो ई घर में चोरी कोनी करां। राजो घणो ही समझायो कि चोरी कर ल्यां, पण खापरियो चोर नी मान्यो। बे बठाऊं निकलगा। अब खापरियो चोर मन में सोच्यो कि आज आपणे अठे नगरी में एक बिणजारो आयोड़ो है, व्यापारी है, चोखा रुपया टका आलो है, तो आज बठे चोरी करां। राजा ने कियो कि चाल आपां बठे चोरी करां। अब दोन्यू जणा गया बठे चोरी करबा ने, तो गया तो आगे देखे कि चोखो पेरो लगायोड़ो हो। अब जका बीका पहरेदार हा, बीका बणजारा का, लाखी बणजारा का, बे आधी रात होगी तो अब रोटी खाबा खाई, तो कोई रोटी खा ली, कोई बैठा हा, जीमा हा, और आधा जणा पेरो ही देवा, इयां ही चाला। अब जियां ही चोर देख्यो के अठे पेरो खासा है, तो वो राजा ने कियो कि थे अठे ही रहो और मैं जाऊं मायने चोरी कर ले आऊं। अब चोर काई करियो, एक कुत्ता की खाल ओढ़ी, बीकन खाल ही कुत्ता की, तो कुत्ता की खाल ओढ़ी और कुत्ता आली नाई बेस बनायो और कुत्ता आली नाई चालतो चालतो बांके कन्ने गियो। कदेई तो बांकी बनायोड़ी हांडी में मुंडो देवे, कदेई बांकी रोटियां में मुंडो देवे, इयां करतो करतो आगे जातो रहे। अब बे देखियो जर बे बिन दुत्कारियो कुत्ता ने, तो वो जाने खापरियो चोर नाटक करतो करतो बांके मायने मायने ही जावे। अब बामू कोई एक जणो भाटो फेंक्यो बी कने कि भाई कुत्तो है, आपणा हांडी में बर्तना में मुंडो देवे। तो बामू जका बीका सिपाही हा, नौकर हा, बणजारा का, बे बामू कोई भाटो फेंक्यो। अब जियां ही बी चोर कने जको कुत्तो बण्योड़ो बी कने भाटो फेंक्यो, तो बो खापरियो चोर कुत्ता आली नाई घूंसतो घूंसतो भाज और बो जठे लाखी बो बिणजारो सूतो बी कने गई परो। अब बीके मांय गियो, छाने छाने मांय बड़गो, नाटक करतो करतो। अब जियां ही मांय गियो, बे ठा ही के बणजारो आपका सामान आपके माचा के नीचे, चारपाई के नीचे रख मेले। तो बो बीके मांय गियो, मांय गियो तो आगे देखे के बीको जको बणजारा को माचो हो चारपाई, बीके पागा में कुत्तो बांध्योड़ो बी बणजारा को। अब वो कुत्तो बण्योड़ो चोर जियां ही बी कने गियो, तो कुत्तो एकदम वो जको बणजारा को कुत्तो वो ये घूंसबा ने करियो, और वो जियां ही मुंडो खोलबा ने करियो, अत्याने बणजारो वो चोर हो जको आपकी कटार काढ़ और बी कुत्ता ने बठे ही मार दियो। और सामान ले और जियां चोरी करी, बी जियां बड़्यो मायने, बियां ही सामान ले, चोरी कर, हीरा पन्ना, सोना चांदी ले और पाछो निकल गो बठाऊं। आगे बारे राजो उडीको ही हो, तो बियां जियां बड़्यो बियां ही पाछो निकल गो और सामान ले रवाना होगा। अब आगे गया, आगे गया और पछे बो चोर कियो कि आपां इस सामान ने अठे गाड़ देवां और रात ने आपां काल सुबह आवां जिको पाछो सामान काढ़ और आपां आपणे बांटी कर लियां। राजो कियो ठीक है, बठे खाडो खोद और जको चोरी करियोड़ो सामान हो बिने गाड़ दियो। अब गाड़ दियो पछे राजो कियो कि आपां गाड़ रे तो जावां, पण आपां ने ओ नदी को तट है, अठे सारी जमीन एक सरीसी है, तो आपां ने ठा काई पड़ी के आपां सामान अठे गाड़ियो। तो वो चोर हो जका ने भी ठा ही के ओ राजा है, तो अब वो चोर हो जको बिने कियो राजा ने के इयां ठा कोनी पड़े, पण ओ चंद्रमा को जको प्रकाश है वो आपणे सीधो माथा पर पड़े और आपणी परछाई अठे बणे चंद्रमा हूँ, तो आपां ईंके है सेनाण ऊं, ईंकी निशाणी ऊं आपां सामान काढ़ ल्यावां। अब राजा ने बेवकूफ बणा दियो और सामान बठे गाड़ और राजा ने लेर चोर रवाना होगो। राजा ने थोड़ी दूर आगो घाल, आगो पुगा दियो और राजा ने कियो, थे थां घरे जावो और मैं अठी निकलूं और आपां काल सामान बांटां। इयां कर राजा ने आपके घरे भेज दियो और लारा बो चोर पाछो आयो और रात ने ही बो चोरी करियोड़ो सामान निकाल और लेगो। अब जियां ही बिणजारो सुबह उठ्यो और ध्यान करियो के चोरी होगी। अब बिणजारो बड़बड़ायो के अत्तो पेरो दियोड़ो, अत्तो पेरो करियोड़ो हो आपने, अत्तो जाबतो करियोड़ो तो ही चोरी होगी, तो कियां हुई? अब वो बड़बड़ातो राजा कन गियो और राजा ने कियो कि भाई म्हारे चोरी होगी, न्याय करो। अब राजा कियो कि तू उज्जैन नगरी में है, विक्रमादित्य के राज में है, तो थारो चोरी को सामान तने पाछो मिल जाए, कोई चिंता कोनी, तू जा थारे डेरे जा। अब राजा ने तो ठा ही कि बो जको खापरियो चोर है, बो ही चोरी करी ही। तो राजो आपके एक चौकीदार ने भेज्यो कि जा और खापरिया चोर ने लेर आ। अब खापरियो सिपाही गियो, वो जको चौकीदार हो, वो गियो खापरिया चोर ने लेबा ने। आगे गियो तो खापरिया चोर के घर में बारली साइड बींकी खापरिया चोर की माँ बैठी और रोवे ही। वो जार कियो कि भाई खापरिया चोर ने राजो बुलावे। तो बा बी आली माँ कियो कि म्हारो बेटो तो बेजी बीमार है, बींकी ठा कोनी मरे के जीवे, बेजी बीमार है, बींऊं तो चालणी कोनी आवे, हलीजे ही कोनी बींऊं तो। तो वो जको चौकीदार हो बो पाछो आ राजा ने कियो कि वो तो भाई खापरियो चोर तो बीमार है बेजी ही, और बींऊं तो चालणी कोनी आवे, कोनी आईजे बींऊं तो। अब राजो सोच्यो, इयां कियां हुवे, झूठ बोले हो। अरे राजो आपका सिपाही ने भेज्यो, कियो जा और बीने लेर ही आई। अब सिपाही गियो लेबा ने चोर ने, तो सिपाही तो कोई देख्यो ने कोई बात, सीधो ही बी चोर का घर के मायने ही बड़गो। आगे जार देखे तो खापरियो चोर माथा पर सूतो, बेजी बीमार हुमालिया। अब बीने कियो कि भाई, वो सिपाही कियो कि तने राजा बुलावे। तो वो चोर कियो कि भाई मैं कियां चालूं, मैं तो बीमार पड़्यो हूँ, 6-6 महीना होगा म्हारा हूँ तो माचा पर ही कोनी उठीजे, तो मैं कियां चालूं? अब वो सिपाही देखियो कि वो सच में ही बीमार तो है, चालणी तो आवे ही कोनी बींऊं, बोले ही टसकतो टसकतो, सही बोलणी ही कोनी आवे। तो वो पाछो सिपाही गियो राजा कन, और राजा ने जार कियो कि नहीं, वो तो बेजी ही बीमार है, बींऊं तो हलणी ही कोनी आवे, माचा पर सूतो है, पसवाड़ो ही कोनी फेरीजे। अब राजो सोच्यो कि ओ सिपाही भी झूठ बोले। तो विक्रमादित्य राजा अबे खुद आगे बी खापरिया चोर के घरे गया। घरे जार देख्यो तो आगे सच में वो बीमार। अब खापरिया चोर ने तो पहले ही ठा ही कि ओ कोई प्रजा को आदमी या कोई मामूली आदमी कोनी, ओ राजो है जको आपणे साथ चोरी करबा ने आयो है। तो वो आपको बठाऊं, चोर बठाऊं सामान काढ़ लेगो। बी टाइम काई करियो, खुद का शरीर पर ही चक्कू घाव करिया छोटा छोटा, और जको थोर आवे, एक आपणे मारवाड़ में उग्या करे थोर, जाणता होला, बी थोर को दूध बा घावां पर लगा लियो। बस जियां ही वो दूध घावां पर लगायो तो बीको पूरो शरीर सूज गो और मरे जियां होगो। अब क्यों बीने तो राजा हूँ बचणो हो तो वो बियान को नाटक करियो। अब राजा आर देख्यो तो सच में ही वो तो बेजी ही बीमार। अब राजो बीने कियो कि देख खापरिया, तू झूठ मत बोल, तू रात ने म्हारे साथ हो, रात आपां दोन्यूं मिलर चोरी करी, तो तू बता कि इयां कियां हो सके, तू एक रात में अत्तो बीमार कियां? अब चोर, खापरियो चोर मना कर दियो कि नहीं राजा जी, मैं तो 6 महीना हुया है ई हालत में हूँ, बीमार हूँ, म्हारा तो हलणी चालणी कोनी आवे। अब राजो बी चोर ने घणो ही पोटायो, घणो ही मनायो, पण चोर आपकी बात हूँ फिरियो नी। है जकी बात केवे कि नहीं राजा जी, मैं तो 6 महीना होगा माचा पर ही कोनी उठणी आवे। अब विक्रमादित्य कियो कि तू इयां तो कोनी माने, पण थारी जकी सच्चाई है बे माता जी निकाली। बी उज्जैन नगरी में कोई मंदिर हो तार देवी माता को, जे कियो थारो न्याय माता जी करी, तो बांके सामने ही तने सच बताणो पड़ी। तो अब राजा आपके सिपाहियां ने आदेश दियो कि इने तार देवी का मंदिर में बंद कर दियो, और वो अगर झूठो है तो रात ने माताजी आई और इने खत्म कर दी। अब सिपाही बियां ही करियो, बिने मंदिर में ले जार बंद कर दियो और किवाड़ इवाड़ सब बंद कर और बिने मांय छोड़ दियो। अब जियां रात हुई, आधी रात हुई, माताजी आया, प्रकट हुया और कियो बी चोर ने कियो कि तू झूठ बोलियो, अब मैं तने मारूं, बता थारी कोई आखिरी इच्छा होवे तो बता, बाकी मैं तने मारूं। अब खापरियो चोर कियो कि माताजी बिल्कुल थे मने मार द्यो, थांका हाथां हूँ मरूं तो मने मोक्ष हुई, पण म्हारी एक आखिरी इच्छा है जकी थे पूरी कर द्यो। माताजी कियो बोल, कांई इच्छा है थारी जकी बता। खापरियो चोर कियो म्हारो एक सवाल है, मने बी सवाल को जवाब दे द्यो। माताजी कियो कि पूछ, बता थारो कांई सवाल है। तो खापरियो चोर कियो कि एक बार मारवाड़ में काल पड़ियो, काल पड़ियो, बठे खाबा पीबा ने कीं हो कोनी। तो मारवाड़ का लोग परदेस गया, मालवे आया, आपके पेट भरबा ने, कमाई करबा ने। तो बी टाइम बठे ऊं एक माँ बेटी ही जका कोई सेठ के आर अठे नौकरी करबा लागा। और एक दूसरा सेठ के दो बाप बेटो आए और बे नौकरी करे। एक बार बे दोनों सेठ आपस में बैठा हा, हथाइयां करा हा। तो एक सेठ कियो के म्हारे अठे दो बाप बेटो आयोड़ा है, नौकर है, जका ने परणावणो है, बाको शादी करणो है। तो वो दूसरो ओड़चो सेठ कियो, म्हारे ही अठे दो माँ बेटी आयोड़ी है, जकी ने परणाणी है, बाकी ब्याव करणो है। तो बे दोनों आपस में मतो करियो कि क्यों न आंको आपस में ब्याव करवा दियां और आंको घर बंधवा दियां। तो वो जका के सेठ के घरे बाप बेटो नौकरी करता, वो दोनों बाप बेटा ने बांके घरे लेगो दूसरो ओड़चा सेठ के और कियो आंको ब्याव करां। तो बे जियां ही बाप बेटो और सेठ बी दूसरे ओड़चा सेठ के घरे गया, तो बे दोनों बाप बेटो कियो, बे दोनों बाप बेटो, बे दोनों माँ बेटियां का पग मंड्योड़ा, पगां का जका खोज हा, बे खोज देख्या और सेठ ने कियो कि मैं एक खोज देख और म्हाकी बींदणियां पसंद कर ली। तो मैंने ये जकियां ने पसंद करिया, बे हूँ म्हाको ब्याव करवा दियो। तो दोनों सेठ ही मानगा और बांको ब्याव करवा दियो। अब ब्याव करिया बाद में ठा पड़ी, वो मतलब जी टाइम बे देखबा ने गया हा, बी टाइम बे पग बांका खोज देख और पसंद करी। तो जको बाप हो, वो कियो कि आ बड़ा पगां आली जकी बड़ा खोज है, आ लुगाई म्हारी है। और जको बेटो हो, वो कियो आ जका छोटा खोजां की लुगाई है, आ म्हारी है। तो बियां ही बांको ब्याव करवा दियो। अब ब्याव कराया बाद में ठा पड़ी कि बाप को ब्याव तो बी लुगाई की बेटी हूँ हुगो, और बीकी जकी बेटी ही बीको ब्याव बी छोरा का बाप हूँ हुगो। बथोड़ बाद में बांके एक एक बेटा बेटी और हुगा, तो बे छह मेंबर हुगा। अब खापरियो चोर माताजी ने पूछ्यो कि बा छेवां को आपस में रिश्तो कांई है? कि जकी बेटी ही, बीको तो ब्याव बी छोरा का बाप हूँ हुगो, और जको बेटो हो बीको ब्याव बी छोरी की माँ हूँ हुगो, और बांके दोन्यां के बेटा और हुगा, तो बा छेवां के बीच में आपस में कांई रिश्तो हुयो? अबे माताजी घणी सोची, सोची पण जवाब मिल्यो कोनी। अत्यान दिन उगबा आलो टाइम हुगो, सुबह को टाइम हुओ, तो माताजी बिने कियो के थारा सवाल को जवाब म्हारे कने कोनी हुयो, मने कोनी मिल्यो, तू हारी, मैं हारी, तू जीत्यो। अब बता कांई करां, जको मैं तो जाऊं पाछी। जणे अब खापरियो चोर कियो के माताजी थे तो जाता रहो, पण राजा जी म्हारी बात माने कोनी और बे मने मारी, जको थे मने थाकी निशानी देवो कोई। तो माताजी आपकी जकी त्रिशूल हो, वो खापरिया चोर ने देई और निकलगा गे परा पाछा। अब राजा जी सुबह आदेश दियो कि भाई किवाड़ खोलो, दरवाजो खोलो मंदिर को, और देखो कि खापरियो चोर है जको मरगो के जीवतो है, कि झूठ बोल्यो है वो तो मरगो हुलो। अब जियां ही दरवाजो खोल्यो, खापरियो चोर जीवतो हो और हाथ में त्रिशूल ले मेल्यो हो और चोखो बैठो हो। बाद में जियां ही राजा जी कने गया तो राजा जी ने कियो खापरियो चोर के देख लियो राजा जी, मैं झूठ कोनी बोल्यो, मैं सच ही बोल्यो और वरदान में मने माताजी ओ त्रिशूल देर गया है। तो आ कहानी ही खापरियो चोर। थाने किसीक लागी कमेंट कर बताइजो और ई वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो और आपणे चैनल ने सब्सक्राइब कीजो, ताकि इतिहास से जुड़ियोड़ी यानी कि और भी कहानियां और आपणे मारवाड़ी की जकी कहानियां है, बे आपां आगे पढ़ता रेवां, सुणता रेवां। तो चालो मिलां आगे एक और यान की ही कहानी के साथ।